ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। सकसित ज्वजलपा व अभिवादन दु। छिकपिं सकसित वालय् छकः सञ्चरवारपट्टि प्रसारण जुइगु थ्व नेवाः म्ये झ्वलय् दुनुगलंनिसें लसकुस दु। थौंया 37 क्वःगु नेवाः म्ये झ्वः ज्याझ्वः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने हाजिर जू वये धुन। थौं नेपाल सम्बत 1142 थिंलागा खष्ठी, अथे धइगु 2078 साल पौषया 10 गते सञ्चरवार खः। सञ्चरवारपट्टि सुथय् पोस्ट जुइगु थ्व नेवाः म्ये झ्वः फेसबुक व युट्युबय् नं सर्च यानाः न्यनादी फइ। अले थःत ताःगु खँ नं फेसबुकया कमेन्ट बक्सय् च्वयादी फइ। नेपालभाषाया नेवाः म्ये झ्वः न्ह्याके फुगु धइगु छिकपिनिगु माया, मतिना व अपार स्नेह यानाः हे खः। थ्व ज्याझ्वःया चाकः न्हियान्हिथं तःचाः जुजुं न्हय्गू समुद्र पारि थ्यंक नं चकना वनाच्वंगु दु। छिकपिनिगु माया मतिना सदां थथे हे दयाच्वनी धइगु आशा याना। ज्याझ्वःया आजु धइगु हे फेसबुक व युट्युब मार्फत नेपाल भाषा व संगीतया प्रचार प्रसार व थःपिनिगु मांभाय् प्रति आकर्षण यायेगु खः। थ्व ज्याझ्वः पासापिन्त नं कनाः न्यंकादीत इनाप यानाच्वना। न्यंमि पासापिं, लसकुस म्ये कथं दक्वसिबय् न्हापां छपु पुलांगु म्ये ज्वना वया। पुलांगु व्यवस्थाय् त्वाःत्वालय् दबू दबुलिइ जुइगु नेवाः संगीत सम्मेलनय् हालीगु थ्व म्ये उबलय्या बजार भाव व व्यवस्थाप्रति ध्याचू नकातःगु म्ये खः। थौंकन्हय् बजार भावं आकास थियाच्वंगु दु। कमय् बमलाःपिं मनूतय् थिकय् नं दुगः क्वँय् त्वःधुइ थें जुयाच्वंगु दु। हाय्के त्यनागु म्ये थौंया बजार भाःयात ल्वः थें तयाः हाय्के त्यना। थ्व म्येया च्वमि नगेन्द्र हारा खः। लय् व सः नं वय्कःयागु हे जुल। म्येया बोल थथे दु। ग्वाहालि, ग्वाहालि, थिकय् जुल ग्वाहालि, थिकय् नं स्याइन ग्वाहालि। उसिना जाकिया न्याय मदय्कूम्ह व सु फताहा जालि ग्वाहालि। पशुपतिनाथं रक्षा याःसां, गौतम बुद्धं शान्ति ब्यूसां, रक्षा व शान्ति सास्ती यासेंलि जनता छाय् महालि? न्यनादिसँ। ग्वाहालि, ग्वाहालि, थिकय् जुल ग्वाहालि, थिकय् नं स्याइन ग्वाहालि, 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 थिकय् जुल ग्वाहालि, थिकय् नं स्याइन ग्वाहालि। उसिना जाकि हे न्याय मदय्कूम्ह व सु फताहा जालि। उसिना जाकि हे न्याय मदय्कूम्ह व सु फताहा जालि ग्वाहालि। पशुपतिनाथं रक्षा याःसां, गौतम बुद्धं शान्ति ब्यूसां, पशुपतिनाथं रक्षा याःसां, गौतम बुद्धं शान्ति ब्यूसां, रक्षा व शान्ति सास्ती यासेंलि जनता छाय् महालि? रक्षा व शान्ति सास्ती यासेंलि जनता छाय् महालि? हालि, हालि, ग्वाहालि। च्वय् च्वय् झिलिमिलि खिरबिर न्हिला, न्ह्याबलें चिकें व अय्‌ला। च्वय् च्वय् झिलिमिलि खिरबिर न्हिला, न्ह्याबलें चिकें व अय्‌ला। क्वय् क्वय् बिलि बिलि झसुका ख्वबि, सागय् याये जिं ग्वाहालि। क्वय् क्वय् बिलि बिलि छसुका ख्वबि सगय् याये जिं ग्वाहालि, ग्वाहालि। मन्त्री जुइपिं गुलि गुलि दु, हाकिम सचिव ला सलं सहाय दु। मन्त्री जुइपिं गुलि गुलि दु, हाकिम सचिव ला सलं सहाय दु। तान्ति गोजां चचमच ब्वया देह याइ न्वकुइ कालि। तान्ति गोजां चचमच ब्वया देह याइ न्वकुइ कालि। ग्वाहालि, ग्वाहालि, ठीक हे जुल ग्वाहालि, ठीक हे नं स्याइ नं ग्वाहालि, ग्वाहालि, ग्वाहालि। न्यनादिल म्ये उबलय्‌या, तर मिलय् जू थुबलय्‌या। म्ये धुंकाः वंगु म्ये ज्वः न्यनाः न्यंमिपिन्पाखें वःगु प्रतिक्रिया ब्वने। दक्वसिबय् न्हापां ज्वजलपा, भिन्तुना, सुभाय्, प्रशंसा नापं थीथी स्टिकर छ्वयाहयादीपिनि नां गुगु थथे दु। राम प्रजापति, प्रतिमा बज्राचार्य, पुण्य शाक्य, अञ्जना ताम्राकार, अश्विनी कुमार श्रेष्ठ, यदुस रकलिस, दीपक कायस्थ व सूर्य भूमि। छिकपिं सकसितं दुनुगलंनिसें भिन्तुना व सुभाय् दु। लिपा नं थथे हे सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना। मेगु अभिव्यक्ति दु। वंगु आइतबाः थिंलापुन्हि, अथे धइगु यःमरि पुन्हि जूगुलिं न्यंमि पासापिन्सं यःमरि पुन्हिया खँ दुथ्याकाः थीथी अभिव्यक्ति च्वयाः छ्वयाहयादीगु दु। कृष्णदास जोशीजुं छपाः किपाया द्यःने थथे च्वयादिल। मयःगु छुं मदु, यःगुया यःगु, नां हे यःमरि जिं धाये सःगु, यःमरि पुन्हि थौं झीगु, नखः थ्व बिस्कं दु, थुकी पह झीगु थःगु। जोशी बाजुया कविता न्ह्याइपुगु, हासि तयाः यःमरि छूगु, वया हासि यःमरि नं बूगु, क्वाः क्वाः नये गुलि साःगु, बासि छ्वयाः नये झन साःगु। थ्व चलन सुं मेपिनि मदुगु, नेवाःतय् हे जक छेँखःपतिं दुगु, सःसःथें च्वइगु, मनय् ववःथें दइगु। न्हुच्छे लक्ष्मी धुसः वय्कलं च्वयादिल, ज्वजलपा दाजु, यःमरि पुन्हिया भिन्तुना। न्हुच्छे लक्ष्मी जु, यःमरि पुन्हि वने धुंकूसां कूकू कयाः यःमरि छ्वयाः नयेगु ल्यं दनि। उकिं पुन्हि वंसां छितः नं यःमरि पुन्हिया भिन्तुना दु। प्रमोद अमात्य। वय्कलं त्यःछिं त्यःत थुकथं लुमंकादिल। त्यःछिं त्यः, बकःछिं त्यः, लातापाता कुलिचां जुसि त्यः, यःमरि चाकु उकी दिना हाकु, यःमरि च्वामु उकी दिना हामु, ब्यूसा माकु, मब्यूसा फाकु, ब्यूवं ल्यासे, मब्यूम्ह बुरिचा, छिमि नं चिकु, जिमि नं चिकु, थबलय् निसें चिकुला वल, ननां नं बिया। प्रमोद भाजु, न्हय्गू समुद्र पारि च्वनाः नं थथे त्यःछिं त्यःया म्ये कण्ठ वय्कादीगुलिं न्ह्याइपुसे च्वन। छि ला साफ सुवाः ज्या सःम्ह धइगु छिगु फेसबुकया पानाय् नेवाः नसांनिसें थीथी देशया नसा ज्वरय् यानाच्वनादीगु किपा स्वयाः जिमिसं सीका। अझ यःमरि पुन्हि खुन्हु छिसं यःमरि दय्काच्वंगु किपा नं खना। त्यःछिं त्यःया म्ये लुमंकादीगुलिं सुभाय् दु। त्यःछिं त्यःया दक्वसिबय् क्वय् ननां नं धइगु खँग्वः छगः नं च्वयादिल। छिकपिनि मचाबलय् अथे धायेगु चलन खनी, तर थ्व ननां नं धइगु थौंकन्हय् छ्यलाबुलाय् मवये धुंकल। ननां नं धइगु याकनं धकाः छिसं ब्राकेटय् च्वयादीगु दु। थ्व ननां नं मेथाय् छ्यःगु मताः, तर काति प्याखं स्वः वन धाःसा उकिया प्याखं म्वःतय्सं ननां नं धइगु खँग्वः आः नं छ्यलाच्वंगु दनि। ब्रह्मदेव श्रेष्ठजुं च्वयादिल, ज्याझ्वलय् यःमरि व यःमरि पुन्हि अर्थात् थिंलापुन्हिया स्वापू कुबेर नाप दुगु खँ यक्व हे जानकारीमूलक जू। अथे हे नारायण गोपालं हालादीगु अय्लाःया गजल यक्व हे बांलाः, दकलय् लिपांगु म्ये जिगु नुगलय् छन्त जक ब्वःलिया म्ये नं बांलाः ताल। जय मांभाय्, मेगु शनिबाः हानं नापलाये। ब्रह्मदेव भाजु, यःमरि पुन्हि नाप कुबेर स्वापू दुगु खँ लुमंकादीगु व नारायण गोपालया म्ये व जिगु नुगलय् छन्त जक ब्वःलिया म्ये नं यःगु खँ कनादीगुलिं यक्व लय्ताल, छितः सुभाय्। रजनी महर्जनजुं च्वयादिल, ज्वजलपा शान्तराजजु, छितः यक्व यक्व लसहना दु, छिसं थ्व ज्याझ्वः न्यंकादीगुलिं जि सिक्क हे लय्ताः। थ्व ज्याझ्वः निरन्तर रूपं न्ह्यायेमा धकाः आशा यानाच्वना, सुभाय्। रजनी मय्जु, छिगु अभिव्यक्तिया लागि जिगु सुभाय्। छिकपिनिगु सहभागिता थथे हे दयाच्वन धाःसा थ्व म्ये ज्वः ज्याझ्वः सदां न्ह्यानाच्वनी धइगु बचं बियाच्वना। नापं छिचां इनाप यानादीगु म्ये लुइके मफयाः न्ह्याइपुसे च्वंगु मस्तय् याइगु मचा म्ये छपु ज्वना वया। थ्व म्ये छिगु नामय् हाय्‌के त्यना, म्येया बोल दु। जिगु न्हासय् न्हासय् वयाः भुजिं छम्हय्‌सिनं हाय्‌कल। थ्व म्येय् च्वमि नाति बज्र खः, संगीतकार मनराजा नकःमि, गायक मदन कृष्ण श्रेष्ठ। न्यनादिसँ भुजिं नं हाय्‌कूगु म्ये। जिगु न्हासय् न्हासय् वयाः भुजिं छम्हय्‌स्यां हाय्‌कल, जितः हिमि चाय्‌कल, लागिमागि जितः चाय्‌कल, तं हे चाये माय्‌कल, थःगु हे न्यतलय् ताय्‌कल, अथें जोश पिकाय्‌कल, वाकुं चिं हे माय्‌कल। जिगु हे अतेरे बुझिं थ्व कति जिगु हे ध्येताः, जिं ला जिगु का, का, जिं ला का, का। जिगु न्हासय् न्हासय् वयाः भुजिं छम्हय्‌स्यां हाय्‌कल, जितः हिमि चाय्‌कल, लागिमागि जितः चाय्‌कल, तं हे चाये माय्‌कल, सह याये मफुत, अरे सह याये मफुत, सह याये मफुत, अरे सह याये मफुत। थ्व भचा कय्‌के गथे जिं, तःपिरिम्ह भुजिंयात, कथिं हे दाये गथे जिं, तःपिरिम्ह भुजिंयात। थ्व भचा कय्‌के गथे जिं, अपिंचाम्ह भुजिंयात, कथिं हे दाये गथे जिं, तःपिरिम्ह भुजिंयात। तारे आजि छु यायेगु थ्वइत, तारे आजि छु यायेगु थ्वइत। सह याये मफुत, जिं सह याये मफुत, सह याये मफुत, हरे भगवान। ख्याना थ्वइत साध्य मजू, स्याना नं जि बीर मजू। जिगु हे न्हासय् छाय् वये माःगु, छु दु जिगु न्हासय् साःगु। ख्याना थ्वइत साध्य मजू, स्याना नं जि बीर मजू। जिगु हे न्हासय् छाय् वये माःगु, छु दु जिगु न्हासय् साःगु। तारे आजि छु यायेगु थ्वइत, धारे आजि छु यायेगु थ्वइत। सह याये मफुत जिं ला, सह याये मफुत, सह याये मफुत जिं ला, सह याये मफुत। अरे, गुलि पुइ, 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 पुइ। जिगु न्हासय् न्हासय् वयाः भुजिं छम्हय्‌स्यां हाय्‌कल, जितः हिमि चाय्‌कल, लागिमागि जितः चाय्‌कल, तं हे चाये माय्‌कल। सह याये मफुत जिं ला, सह याये मफुत, सह याये मफुत जिं ला, जिं ला कि छु, मिक्यु नं छु मरु न्ह्यःने जिं ला कि। जिगु न्हासय् न्हासय् वयाः भुजिं छम्हय्‌स्यां हाय्‌कल, जितः हिमि चाय्‌कल, लागिमागि जितः चाय्‌कल, तं हे चाये माय्‌कल, थःगु हे न्यतलय् ताय्‌कल, अथें जोश पिकाय्‌कल, वाकुं चिं हे माय्‌कल। अरे, हानं, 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 अझ, अझ जिगु न्हासय् वइतिनि ले थः। का थ्वइत, का थ्वइत। दयाचन्द्र श्रेष्ठजुं ज्वजलपा भिं सुथ थौंया न्हि सुथाय् लायेमा धकाः च्वयादिल। नापं थथे हे वय्‌कलं छगुलिं अप्वः प्रतिक्रिया छ्वयाहयादीगु दु। वय्‌कलं उगु प्रतिक्रियाय् ज्याझ्वःयात च्वछायादिसें नेवाः म्ये जक मखु, बाखं नं न्यनेमाल शान्तराजजु धकाः च्वयादिल। दयाचन्द्र भाजु, छिगु प्रतिक्रियाया लागि यक्व सुभाय् दु। नेवाः म्ये जक मखु, बाखं नं न्यनेमाल धकाः धयादीगुलिं जिगु ध्यानाकर्षण जूगु दु। छुं इलंनिसें युट्युबय् नेपाल भाषाया नांजाःपिं पुलांपिं साहित्यकारतय् न्याये मदये धुंकूगु बाखं सफू छगुलिं ब्वनाः युट्युबय् अपलोड यानाच्वनागुलिं बाखं पोस्ट यायेगुपाखे भचा दिपाः कयाच्वना। ब्वनेमानिगु लोक बाखं यक्व दनि, छिगु इनापयात ध्यानय् तयाः बाखं ब्वनेगु ज्या बुलुं न्ह्याके। सुभाय्। थथे कवीन्द्रलाल प्रधानजुं च्वयादिल, हरिबोल व अमृतरत्न शाक्यजुया म्ये साप हे यल। थथे अमृतरत्न शाक्यं नं आपालं सुभाय् दु शान्तराज दाजुयात, जिगु टिप्स व म्ये दुथ्याकादिल धकाः धयादिल। मदनमान राजभण्डारीजुं यक्व नेवाः म्ये न्यंकादीगुलिं शान्तराज गुरुजुयात यक्व यक्व हनाबना दु धकाः रमेश कपालीं तसकं च्वछाये बहःजूगु ज्याझ्वः छःपिनिगु धकाः च्वयादिल। पासापिं, छिकपिनिगु प्रतिक्रियाया लागि जिगु छपाः लफितें चाय्‌के धायेथें जिं नं छकलं छिकपिन्त भिन्तुना व सुभाय् देछायाच्वना। लिपा नं थथे सहभागिता दयाच्वनी धइगु आशा यानाच्वना। बालगोपाल श्रेष्ठ वय्‌कलं च्वयादिल, तेजवती जोशीया सलय् हनेबहःम्ह हरिबोल श्रेष्ठजुया भजन म्ये हाय्‌का बिज्यात, आपालं सुभाय्। तेजवती जोशीजुं जितः लिसः ब्यूगु खः, जि अजि क्यासेटय् दुगु फुक्क भजन म्ये बोल व संगीत नितां हरिबोल श्रेष्ठयागु हे खः। छःपिन्त लिसः च्वये धइगु ल्वः हे मन खनी। वय्‌कलं थथे नं च्वयादिल, युट्युबय् दुगु प्यपु म्येया लिंक मेसेन्जरय् तयाबियागु दु, चेक याना बिज्याहुँ। बालगोपालजु, छिगु प्रतिक्रियाया लागि सुभाय् दु। प्यपु म्ये ल्ह्यया कायेत नं इलय् ब्यलय् हाय्‌के, म्ये छ्वया हयादीगुलिं यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे ग्वाहालि दयाच्वनी धइगु आशा यानाच्वना। रोशन श्रेष्ठ वय्‌कलं च्वयादिल, सदां थें न्ह्याइपुक ज्याझ्वः न्यना, यक्व सुभाय् छितः। सकसिनं म्ये इनाप याना हःगुलिं जितः नं म्ये छपु इनाप याये मास्ति वल। तःजाःछेँया कःसिइ च्वंगु गमलाया स्वां सुनां वयाः थ्वइ कारे ह्वय्‌ब्यात न्हां। थ्व म्ये सुनां च्वःगु, सुनां लय् थिंगु, सुनां हाःगु खँ मसिल, बोल जक लुमंनि। रोशन भाजु, उलि तापाकंनिसें थ्व ज्याझ्वः न्यनाः इनाप छ्वया हयादीगुलिं थ्व म्ये झ्वलय् पालिस तयाः प्वालप्वाल थीक थें जूवन। थुकिया लागि छि लगायत विदेशय् च्वनाः न्यनाः व इलय् ब्यलय् प्रतिक्रिया छ्वया हयादीपिं सकसित जिगु ज्वजलपा नापं यक्व सुभाय् दु। थौं छिगु इनाप म्ये ज्वना वइगु दु। थ्व म्येया च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ, संगीत द्वारिकालाल जोशी व हालातःम्ह सानुमैया ताम्राकार खः। न्यनादिसँ, तःजाःछेँया कःसिइ च्वंगु गमलाया स्वां सुनां वयाः थ्वइ कारे ह्वय्‌ब्यात न्हां। तःजाःछेँया कःसिइ च्वंगु गमलाया स्वां सुनां वयाः थ्वइ कारे ह्वय्‌ब्यात न्हां, ह्वय्‌ब्यात न्हां। तःजाःछेँया कःसिइ च्वंगु गमलाया स्वां सुनां वयाः थ्वइ कारे ह्वय्‌ब्यात न्हां, ह्वय्‌ब्यात न्हां। कःसिइ च्वंगु गमलाया स्वां सुनां वयाः थ्वइ कारे ह्वय्‌ब्यात न्हां, ह्वय्‌ब्यात न्हां। तुति मरु वनेता जि पपू मरु वयेता, दुःख जूसा छु याये कारे म्हुतु मरु ख्वयेता। तुति मरु वनेता जि पपू मरु वयेता, दुःख जूसा छु याये कारे म्हुतु मरु ख्वयेता। हाय हाय दैव जि ला बम्हेकात न्हां, बम्हेकात न्हां। तःजाःछेँया कःसिइ च्वंगु गमलाया स्वां सुनां वयाः थ्वइ कारे ह्वय्‌ब्यात न्हां, ह्वय्‌ब्यात न्हां। बिन्ति जिगु तज्याःछेँया कःसिइ च्वंगु गमलाया स्वां, सुनां वया थ्वइका रे ह्वय् ब्यात न्हं, ह्वय् ब्यात न्हं, ह्वय् ब्यात न्हं। न्हुच्छेलक्ष्मी धुस्वः वय्कलं च्वयादिल। सुनां जितः धाः वइ, सुनां जितः ल्हाः वइ ब्वहलया सपनाश्रीया बिस्कं पहः वःगु म्ये छपु न्यने मास्ति वल। आः वयागु वालय् हाय्का हइ धयागु आश यासें न्हाय्पं फयाच्वनी। न्हुच्छेलक्ष्मीजु, छिगु इनापया म्ये ज्वना वयागु दु, सुनां जितः ल्हाः वइ, सुनां जितः धाः वइ। विष्णु जलमिया रचना व लय्, विष्णु जलमि छम्ह अज्याःम्ह म्ये च्वमि खः। गुम्हेसिया म्ये ग्वः, मेपिनिगु म्ये ग्वः स्वयाः बिस्कं जुयाच्वनी। दुर्गालालया च्वपः थःगु हे दु थें गिरिजाप्रसादया च्वपः नं बिस्कं दु। थथे विष्णु जलमिया च्वपः वय्कः हे कथं दु। वय्कःया म्ये नेवाः जनजीवन, नेवाः संस्कृति, नेवाः रहनसहन आदि खने दयाच्वनी। न्यनादिसँ न्हुच्छेलक्ष्मी इनापय् थ्व म्ये, रचना व संगीत विष्णु जलमि, गायिका सपनाश्री। म्ये धुंकाः आः केदार श्रेष्ठया छकू चाकुमाकुगु टिप्स ज्वना वया। गुगु टिप्स थथे दु। गुबलें गुबलें फलानागु म्ये खुयाकयातःगु म्ये खः धकाः हुइना भुइना जुइगु ला झी सकसिनं न्यनातयागु हे खँ खः। झीथाय् हे नं दीप श्रेष्ठं हालातःगु म्ये पत्थर पनि पगाली याँ धाःगु म्ये सुरुइ ला मेम्ह हे गीतकारया नामं हाय्काच्वंगु खः। लिपा ध्रुवकृष्ण दीप भाजुं थ्व म्ये जिं च्वयागु खः धकाः प्रमाणसहित दाबी यासेंलि लिपा वय्कः हे नामं म्ये हाय्केगु याःगु खः। थ्व झ्वःयात थन हे दिकाः छकः जिं नं छुं छकूचा धाये थ्व म्येया बारे। उ टाइमय् ध्रुवकृष्ण दीपं थ्व म्ये जिं च्वयागु खः धकाः चाहिँ नि गोरखापत्रय् चिठी च्वः व गोरखापत्रय् चिठी जिं नं ब्वनागु बांलाक हे लुमंनि। थ्व साल थुलि हे धकाः ला धाये मफु, तर 36, 37, 38 साल गु साल खः, सायद अन्थाय् अन्थाय् थें च्वं। आः हानं थ्व टिप स्वाकाः ब्वने। सन् 1964 रिलिज जूगु हिन्दी फिल्म काश्मीर की कलीया मोहम्मद रफीं हालातःगु म्ये किसी न किसी से कभी न कभी कहीं न कहीं दिल लगाना पड़ेगा व व हे सालय् रिलिज जूगु फिल्म शराबीया मोहम्मद रफीं हालातःगु म्ये कभी न कभी कहीं न कहीं कोही न कोही तो आएगा। गीतकार शैलेन्द्रया काय् भाजु दिनेश शंकर शैलेन्द्रं थः अबु शैलेन्द्रं च्वयातःगु म्येया नक्कल यानाः एच एच बिहारी व राजेन्द्र कृष्णं कथं फिल्म काश्मीर की कली व शराबी फिल्मया लागि च्वःगु खः धकाः दाबी याःगु खः। उइ धापू कथं गीतकार शैलेन्द्रं थज्याःगु हे ब्वःली म्ये फिल्म काश्मीर की कली व शराबीया लिपा रिलिज जूगु। तर उगु हे सालय् रिलिज जूगु राज कपुरया फिल्म संगमया लागि च्वयाब्यूगु खः। तर राज कपुरं अय्लाः सुरय् थ्व म्येया बारे गनं सुइत न्यंकूगु जुयाच्वन, अले थ्व म्ये खुयाकाःगु खः। उइ दाबी कथं मेगु फिल्मय् थज्याःगु हे ब्वःलीया म्ये वये धुंकल धकाः राज कपुरं लिपा उगु म्ये फिल्मं लिकयाब्यूगु खः। न्यनादिल केदार श्रेष्ठया छकू चाकुमाकु टिप्स। टिप्सया लागि वय्कःयात सुभाय् बियाच्वना। वय्कःयापाखें थज्याःगु सहयोग हानं दयाच्वनी धइगु आशा याना। आः छपु नेवाः मखुम्ह गायकं हालातःगु नेवाः म्ये न्यने। स्वयात यय्काच्वना न्ह्याबलें न्ह्याबलें थ्व जुनि जक मखु, मेगु जुनि तक। थुकिया रचनाकार रमेशमान शाक्य, संगीतकार गोविन्द ह्युमत, अले गायक अभिजित। न्यनादिसँ। स्वयात यय्काच्वना न्ह्याबलें न्ह्याबलें, स्वयात यय्काच्वना न्ह्याबलें न्ह्याबलें। थ्व जुनि जक मखु मेगु जुनि तक, थ्व जुनि जक मखु मेगु जुनि तक, स्वयात यय्काच्वना न्ह्याबलें न्ह्याबलें। जिगु मतिनायात थूसां मथू पाहां यानाच्वना। जिगु मतिनायात थूसां मथू पाहां यानाच्वना। गबलय् धाःसा न्हय्ला चीका छ्वला। गबलय् धाःसा तंचाया। गबलय् धाःसा न्हय्ला चीका छ्वला। गबलय् धाःसा तंचाया। तंचाया। थथे जक याना तापाके त्याना ला। थथे जक याना तापाके त्याना ला। जितः छकः बांलाक थ्वय्का ब्यु। जितः छकः बांलाक थ्वय्का ब्यु। स्वयात यय्काच्वना न्ह्याबलें न्ह्याबलें। दकना जक छाय् थें प्याखं थें जुयाबिल। जिगु मतिना जक छाय् थें प्याखं थें जुयाबिल। गबलय् धाःसा न्यंकाच्वनीगु जितः, गबलय् धाःसा खय्‌काच्वनीगु जितः, गबलय् धाःसा न्यंकाच्वनीगु जितः, गबलय् धाःसा खय्‌काच्वनीगु जितः, खय्‌काच्वनीगु जितः। छु खः जिन्दगी धइगु थथे हे जक खः ला? छु खः जिन्दगी धइगु थथे हे जक खः ला? जितः छकः बांलाक थुइकाब्यु, जितः छकः बांलाक थुइकाब्यु, सुथां यय्‌काच्वना न्ह्याबलें न्ह्याबलें, न्ह्याबलें न्ह्याबलें। न्यनाच्वनादिल नेवाः म्ये झ्वः। छम्ह भाजुं छम्ह मय्‌जु खन खनी, तर भाजुयात मय्‌जु गन च्वंम्ह धयागु सीकेगु रहर जुल, सीके हथाय् चाल। वं ख्वपय् ला कि थिमिइ धकाः माः जुल, तर किपुलिइ नं मखं, पांगाय् नं मखं, लुबुइ नं मखं, थसिइ नं मखं, तर गन धकाः वय्‌कलं न्यनाच्वन, तर मय्‌जुं छुं धाःगु मखु। थ्व म्ये न्यनादिसँ। थ्व म्येय् च्वमि रामकृष्ण खड्गी खः। वय्‌कः छम्ह नेपाल भाषाया वरिष्ठ संकिपा निर्देशक धकाः अप्वःसितं नं स्यू। वय्‌कःया निर्देशनय् पटाचार झीसं स्वये धुन। थथे आः मेगु कर्म नांगु संकिपां नं वय्‌त ठिक्क जुयाच्वंगु दु। वय्‌कः निर्देशक जक मखु, छम्ह बिस्कं पहलं म्ये च्वयादीम्ह म्ये च्वमि नं खः। वय्‌कःया म्येया विषयवस्तु छपु म्ये नाप मेगु म्ये पानाच्वनी। थथे वय्‌कःया बिस्कं पहः दुगु म्ये छपु ज्वना वइगु दु। गुगु म्ये नेवाः बस्ती त्वाः गां न्ह्याइपुक दुसिकातःगु दु। न्यनादिसँ थ्व म्ये। सः रत्नकुमार शाही, रचना व संगीत रामकृष्ण खड्गी। ख्वपयाम्ह ला कि छ या थिमियाम्ह, किपुलिइ नं मखं छन्त पांगाय् नं मखं। धयाब्यु रे छं, छ गनयाम्ह, लुबुयाम्ह, थसियाम्ह, गनयाम्ह खः छ? ख्वपयाम्ह ला कि छ या थिमियाम्ह, किपुलिइ नं मखं छन्त पांगाय् नं मखं। जामाचय् वना छ मखना, गुलाबलय् लच्छि तक नं स्वयम्भुइ मखना। जामाचय् वना छ मखना, गुलाबलय् लच्छि तक नं स्वयम्भुइ मखना। मतयाबलय् यलय् वना, मतयाबलय् यलय् वना, मिखा ब्वय्‌का छ मखना ल्याहां वया नुगः ख्वय्‌का। धयाब्यु रे छं, छ गनयाम्ह, वदेयाम्ह, जलयाम्ह, गनयाम्ह खः छ? तौख्ययाम्ह ला कि छ या खम्पुयाम्ह, नालय् नं मखं मचान्त ब्वलच्वय् नं मखं। चसपुनिबलय् ब्वत चाःहुला, ययापुनिबलय् यय् नं चाःहुला। चसपुनिबलय् ब्वत चाःहुला, ययापुनिबलय् यय् नं चाःहुला। बिस्काःबलय् ख्वप वना, बिस्काःबलय् ख्वप वना, छन्त माजुया। माःमा हे मालय् मफया, अथे ल्याः वया। धयाब्यु रे छं, छ गनयाम्ह, थनयाम्ह, बुंगय्‌याम्ह, गनयाम्ह खः छ, सक्वयाम्ह ला कि छ यापन्तियाम्ह। इचुंगि नं मखं छन्त बोडे नं मखं। धयाब्यु रे छं, छ गनयाम्ह, चित्लाङयाम्ह, चांगुयाम्ह, गनयाम्ह खः छ, तोखायाम्ह, थेचोयाम्ह, गनयाम्ह खः छ। कि म्हगसय् जक वयाः जितः हय्‌कियाम्ह। जीवनया परिभाषा दुथ्यानाच्वंगु छपु म्ये। जीवन छु खः धइगु मस्यूसा म्वायेगु हे थन व्यर्थ खः, सीत जक हे बुइगु खःसा जन्म जुइगु अनर्थ खः। गायिका लोचन भट्टराई, संगीतकार अमरराज शर्मा, रचनाकार संघरत्न शाक्य। न्यनादिसँ। जीवन छु खः धइगु मस्यूसा म्वायेगु हे थन व्यर्थ खः। जीवन छु खः धइगु मस्यूसा म्वायेगु हे थन व्यर्थ खः। सीत जक हे बुइगु खःसा छकः जीवन मखु न्ह, थःत थम्हं हे लुइकेगु खः। सीत जक हे पीगु खःसा, सीत जक हे पीगु खःसा, जन्म जुइगु अनर्थ खः। जीवन छु खः धइगु मस्यूसा, म्वायेगु हे थन व्यर्थ खः। सीत जक हे पीगु खःसा, सीत जक हे पीगु खःसा, जन्म जुइगु अनर्थ खः। जीवन छु खः धइगु मस्यूसा। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपतय् लसता जोशया म्ये छपु न्यने। गुगु म्येया बोल थथे दु, छं दः स्वयाः न्हिले धुंकाः नुगलय् गथे जिगु स्वां मह्वइ, त्वःताः जितः वनाबिल धाःसा मिखां गथे जिगु खबि महाइ। थ्व म्ये चाहिँ हालातःम्ह लसता जोशी जुल, अले थ्वया रचनाकार शरद न्हूदँ जोशी खः, संगीत विजयन श्रेष्ठ। न्यनादिसँ। छं दः स्वयाः न्हिले धुंकाः नुगलय् गथे जिगु स्वां मह्वइ। छं दः स्वयाः न्हिले धुंकाः नुगलय् गथे जिगु स्वां मह्वइ। त्वःताः जितः वनाबिल धाःसा मिखां गथे जिगु खबि महाइ। छं दः स्वयाः न्हिले धुंकाः नुगलय् गथे जिगु स्वां मह्वइ। न्यनाच्वनादिल 37 क्वःगु नेवाः म्ये च्वः। ज्याझ्वः गथे ताल, थःगु मनय् लूगु खँ कमेन्ट बक्सय् बाय् जिगु म्यासेज बक्सय् च्वयाः छ्वयाहयादिसां ज्यू। थ्व नेवाः म्ये च्वःया आजु धयागु हे फेसबुक व युट्युब मार्फत नेपाल भाषाया प्रचार प्रसार व संवर्धन यायेगु खः। नियःमिपासापिन्सं इलय् ब्यलय् सेयर यानाच्वनादीगुलिं थ्व ज्याझ्वःया प्रचार प्रसार न्हियान्हिथं अप्वया वनाच्वंगु दु। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व सेयर यानादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें भिन्तुना नापं सुभाय्। वइगु न्हि मानवताया भावं न्ह्याइपुक न्ह्याये फयेमा धकाः मनंतुनाच्वना। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।